चैनल फनी टून्स में देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। का बताओ बहिनी, बिहाव होय रिहिसे त मैं सोचा के बढ़िया चल बिहाव हो गे, अब अपन पति लंग बढ़िया घूमहा फिरहा, ओकर साथ अच्छा से रहिहा कहिके। लेकिन ओह तो नया नया नियम बना दिस कि घर से बाहर नहीं जाना है, ऐसे नहीं करना है, वैसे नहीं करना है कहिके। मोर सपना तो पूरा चूर चूर हो गे। अब मैं का करा, औरत हो त एक झिन। हाँ ओ नोनी, जानत हन हमरो घर के यही हाल है, हमू मन ई सब ला भुगते हन, का करबो, औरत जात के यही तो हमर होए परेशानी। फेर एक दिन सोनू के पापा के तबीयत ह अति बिगड़ गे, त मैं सोचे इसने कि अगर यह नहीं रही त मोला थोड़ा सा घूमे फिरे ला मिलही, मैं अपन मन के कर पाहा, कम से कम ये चार दीवारी के अंदर घुसरे तो नहीं रहिहा। अउ वैसने एक दिन हो गे भी, एक दिन सोनू के पापा हा स्वर्ग सिधार गइस, अब्बड़ तबीयत खराब रहिसे त। तहाँ मैं सोचे कि अब चल मोर अच्छा जीवन ह शुरू होही कि मैं अपन मन के कर पाहा, अब मोला कोई चीज के टेंशन नहीं रही, अब मैं चार दीवारी में कैद नहीं रहिहा कहिके। मैं ह तो सोचे रहे अब मोला कोई रोकइया नहीं है, अब आराम से खूब कमाहा, खूब पैसा कमाहा अउ खूब अपन इच्छा मन ला पूरा करहा। जो जो करे के मन है तेन करहा, जहाँ जाए के मन है, घूमे फिरे के मन है, जेन खाए के मन है तेन खाहा। फेर बढ़िया इसने काम पकड़ लिए, लेकिन ये समाज ला मोर काम करना भी पसंद नहीं आइस। अपन मेहनत के कमात रहे तभो ले ओमन ला परेशानी हो गे कि ए औरत ह विधवा हावय अउ का कहथे काम करत रहिथे, ऐसे करथे वैसे करथे, एला बाहर निकले का जरूरत है, क्योंकि फिर मोला अतका ताना मारिस कि मोला फिर से अपन औरत जात के मन ला सबूत देना पड़िस कि अब मैं ह जो है घर से बाहर नहीं निकल सकव, काम काज नहीं कर सकव। अब मैं विधवा हूँ तो विधवा तरह के जीवन जीहा, व्हाइट साड़ी पहिनहा। का करबे बहिनी, ए समाज ले सब म परेशानी हावय। ए मन ला, समाज ला तो हमर औरत जात से ही परेशानी है। ओमन तो हमन ला आगे देखना ही नहीं चाहे, काहे कि अगर ओमन आगे हमन ला रख दीही, त उनकर जो पुरुष प्रधान जो देश है, त ओमन दब जही अउ ओमन हमर ऊपर राज नहीं कर पाही। इसलिए हमन ला दबाए के लिए तरह तरह के ओमन ह नया नया नियम निकालथे, नया नया कानून बनाथे, धर्म के तरीका से कभू त कभू अउ कुछ तरीका से, त हमन ला ओमन कमजोर साबित करना चाहथे अउ दबा के हमेशा रखना चाहथे। अई इनकर एक इच्छा ए अउ बरसों से चले आथे ए प्रथा ह। तो का करबे, एह कब बदलही भगवान जाने।